जय भोजपुरी। सब भोजपुरिया श्रोतागण के प्रणाम बाटे। हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी का आशा करत तनी जा के ठीक हो कम जा। और आप लोग के मन में सवाल भी होई कि हम कहाँ गायब हो गई हा, तो आप लोग के बात बतावा तनी। और जौन वीडियो आप लोग को देखे के मिला था जीजी तिवारी जो ऑफिशियल हमारा ऑफिशियल चैनल बा, तो जय भोजपुरी से तो हमार आप लोग नाम देखते रही जा। तो दोस्तर जय भोजपुरी सहिला से अच्छा हम सोचनी है कि अपन ऑफिशियल चैनल से आप लोग के बीच में विचार और अपन जो सिद्धांत बा और जो एगो कोशिश बा भोजपुरी के सुधार करेगे, अश्लीलता मुक्त। हम ही एगो नइखी, बहुत सारा भाई लोग बाटे। जब हम जय भोजपुरी से आप लोग के बीच में वीडियो दनी तो कतले लोग से कांटेक्ट भइल, जे कई गो संस्था भी चला रहल बा लोग जौन भी बाटे। आप लोग बहुत कुछ बात कम लास्ट तक वीडियो जरूर देखम जा। और देखी पसीना हो रहा बा, पंखा उंखा बंद करके आदमी चला रहा बा, इतना मेहनत करता, तो शेयर जरूर करम जा। ऐसे आप लोग से दूर ना भइनी हा, काहे कि हम सोचले नहीं कि अपन कुछ विचार कहल जाई, कुछ विवाद एक दू गो होई तो क्लियरिफिकेशन करिए कि सच्चाई का बहु आप तक ले। जय भोजपुरी से हम काम कैनी, बहुत ज्यादा आप लोग प्यार सपोर्ट देनी जा, दिल गदगद हो गई। वो चैनल पे आप लोग के बीच में वीडियो आवत रही, लेकिन न्यूज के तरफ कुछ अलग हट के न्यूज आई। लेकिन जब वीडियो हमारा फेस के रूप में आप लोग के बीच में जीजी तिवारी जी ऑफिशियल से ही आई, ये हमारा आप लोग के गाना भी सुने के मिली, तो सब्सक्राइब कर लेम जा। अब आप लोग के सवाल मन में बहुत लोग उठेला कि अगर हम देखें तो आप न्यूज भी बोले नहीं, रिएक्शन भी करे नहीं, काम भी नया अभी शुरू करनी है, अपन विचार भोजपुरिया दर्शक तक पहुंचावल। तो आप लोग सवाल सोचत हो कम जा, सिंगिंग भी करे नहीं कि सिंगर हो के हम ही काहे करते नहीं और सिंगर ना कर रहा हमारा भैया। देखिए अब बात बा के हमारा भी इतना काम नहीं खे, हम दिन भर ओमे बिजी बानी, अगर समय टाइम हमारा भी टाइम मिलेला और नया नया काम करे के। तो एगो काम शुरू करनी है जौन के आप लोग विचार के हमारे पसंद करनी, जय भोजपुरी के चैनल के इतना आगे बढ़ेनी, प्यार आशीर्वाद देनी। तो यही से आप लोग के बीच में आइल बानी कि हम गाना तो गाइबे करम, सब काम करबे करेनी, लेकिन ये विचार भी आप लोग के साथे साझा करम जौन हमरा अंदर सोच बा। काहे कि एक देश के नागरिक होखला के कारण अगर ओकरा समाज में कुछ गलत हो रहा बा, कुछ बुराई बाटे, तो ओकरा खिलाफ आवाज उठावे में कोनो गलती ना होके, चाहे वो इंसान कोनो भी प्रोफेशन में होके, नइखे उठाओ तभी वो विकार होई और एक दिन ओकरा माथे भी, ओकरा कपारे भी उचित जरूर ही आई। यही से हमारी सोच हटे, यही से अपन सिद्धांत और अपन विचार आप लोग के बीच में पेश करे नहीं, और आप लोग प्यार आशीर्वाद देवे नहीं जा। तो ये वीडियो में आप लोग से जौन बात करे में, तो अपन जौन बताइनी है कि का कारण बाटे कि विवाद अभी चल रहा बा खेसारी लाल यादव जी के ऊपर, उनका बेटी के ऊपर गाना गावल गई बहुत बुरा, और एक पुरजोड़ हम विरोध कर रहा बानी। ऐसा ना करे के चाहे, लेकिन सवाल अब उठ रहा बा सिर्फ हमरा द्वारा ही ना, हम तो तब आवे नहीं जब चारों तरफ माहौल लोग सवाल उठावे लगा कि हम आप लोग के आवाज बन के आवे नहीं। हम विवाद, हमारे विचार है कि हम सोचले इतना नहीं जाता विवादे हो खेला रोज रोज बैक टू बैक एक विवाद अभी खत्म नहीं के होत, अभी नया रूप और चर्चा हो रहा तले दोसर का विवाद। इतना विवाद देखे हमारे सर फाट के लगा, बाप रे इतना बोलम तो हमारे कोनो कामे ना हो पाई भैया। आप लोग के बीच में रिएक्शन, आप लोग रिएक्शन से हमारे इतना प्यार देवे नहीं कि भोजपुरी के बड़े बड़े डायरेक्टर हमारे कॉल करके धन्यवाद दिले हमारे रिएक्शन देख के। लव यू, आप सबके प्यार इतना देता नहीं जा। तो हम हई सब में हम लड़ाई झगड़ा नहीं करे आला आइल, हम अपन विचार देवे आइल बानी, आप लोग के बतावे आइल बानी, कुछ समझावे आइल बानी, कोशिश एक बाटे जारी और कोशिश ही करे के चाहिए। तो ये विवाद में आप देखिए खेसारी लाल यादव जी के बेटी पे गाना गावल गई। अब सवाल उठ रहा बा जौन की पूरा विरोध हम एकर कर रहा बानी, और खेसारी लाल यादव जी बहुत कुछ बात कहले न्यूज रिपोर्टर लोग के, लेकिन हम ओइजा कुछ माइंड ना लेने वो चीज के। ऐसे ओकरे सुपरस्टार के रूप में ना आई रहन, वो आई रहन एगो बाप के रूप में। उनका बेटी पे गाना गावल गई रहे, बिल्कुल गलत भई रहे। और वो जगह पर केहू होई वो तो उतना ठंडा से कहले हम रहती और भी रही तो आदमी और ज्यादा उनका से ज्यादा एग्रेसिव और गुस्सा वाला रूप में रही और कुछ ज्यादा कर दी। लेकिन वो एगो बाप के रूप में आए रहन, बाप के दर्द दिखत रहे खेसारी लाल यादव जी के लाइव में, हम लाइव पूरा देखते बानी एगो बाप के रूप में। और काफी बहुत कुछ भी ऐसा बोल दिले जौन से बहुत लोग बुरा भी लागल और सवाल के घेरा में आ गिले, उनका खिलाफ ही लोग विवाद छेड़ दिहल कि ई अब लोग कहे लगल कि तू ही तक सिखैले बड़ा गाना गावे के, तू ही लोग भोजपुरी सुपरस्टार लुलिया, पूजावा, काजल, नीलुआ, इस सब खेसारी लाल यादव द्वारा में सबसे ज्यादा गाना गावल गई बा। मतलब अब हमारा नहीं खे, लेकिन जो हमारे लेटेस्ट कहे कि ज्यादातर तो बड़े स्टार के गाना सुने आदमी। तो यही सवाल लोग उठावता, हमरो इस सवाल बा कि आप तो सुपरस्टार बानी, सुपरस्टार, तो आप लाखों फैन, करोड़ों फैन आपके बाड़े, वो लड़का के बोला के पीट भी दिहलो, जे कि कहीं ना कहीं गलत बा। कानूनी कार्रवाई करे के चाहिए, एक इंसान के कभी अधिकार नहीं है, लड़का बिल्कुल गलत बा,
ओकरा के सजा जितना से ज्यादा कड़ा सजा दे सकता है, या तो कही के ना कल जाला कि गधा पलंग हटे बैठा दिया जाए, उ सब करे जौन करे के रहे आप करी, केस दर्ज करी, सब ठीक बा। लेकिन दूसरा के का हक रहे वो लड़का के मारल, एहू पर सवाल उठता। लेकिन हमारा अभी बात जौन बाटे कि बाप के का गुजरत हुई जेकर बेटी के नाम हुई काजल, और आप तो डायरेक्ट नाम लेके गईनी। नीलुआ, पूजावा, लुलिया, सब सुपरस्टार लोग गईले बालो अलग अलग। तो इस सब बाप पे का गुजरत हुई, तो कि सुपरस्टार उ बाप भाई ना हुई हन। वो लड़किन पे का गुजरत हुई जे लड़का ओकरा से बदला लेवे खातिर, गुस्सा निकाले खातिर गाना गा गा के ओकरा चिढ़ावत हुई लो, ओकरा बगल के घर में बजावत हुई लो। आप सोची जा माहौल, वो तो केहू उ लड़की केहू कहीं ना कहीं हुई। हमने के बिहार यूपी में सबसे ज्यादा ये सब नाम बाटे। ऐसा ऐसा शब्द आप कहे नहीं कि पिलुआ पड़ी हो पड़ी, मतलब कि सोच आप सोचे के चाहिए। अब काल तो आप ना सोचे नहीं, लेकिन आज आप सोचम कहे कि आपके माथे पड़ल बा, आपके कपारे पड़ल बा, तो आप सोचा नहीं ओ बाप पे का गुजरत हुई जेकर अभी तो लाखों फैन ना रहन, कहाँ वो अपन दर्द सुनावस, बस दब के रह गई हुई। वो बाप के एक बार बारे में आप लोग भी सोची जा। भैया हमरो बुरा लागत रहे जब हम गई रही होली में तो बहुत सारा नाम लेके अलग अलग गाना बाजेला, बड़ा अच्छा हमरा तनिको अच्छा ना लगेला। पहिलका चीज हमें बताओ तनी कि भोजपुरी दर्शक के समझे के पड़ी कि कौन गाना कहाँ बजाई। हमरा तनिको अच्छा ना लगेला कि दशहरा पूजा में नचनिया बजनिया होला, आप लोग देखबे करेंगे, बिल्कुल अच्छा ना। पूजा का माहौल बा तो घरी जागरण होके उ बेटर लागेला। सरस्वती पूजा में भसान के नाम पे, सरस्वती पूजा के नाम पे होली के इतना गंदा गंदा गाना चोली लहंगा बजावल जाला, बिल्कुल एकर विरोध होके चाहिए। अब तक हमनी के संस्कार जौन बाटे, परंपरा ठीक बा, लेकिन परंपरा जौन गलत दर्शन कर रहा बा ठीक नहीं है नु, गलत चीज के छोड़े के चाहिए। जैसे जात पात बा, पूरे बिहार के नाश कैले भाई जात पात, तो एकरा के छोड़े के चाहिए। लेकिन भोजपुरी सिंगर द्वारा तो बबुआ हैरान कइल जा रहल बा, बुनियार हो तो अनेकों प्रॉब्लम बा, गाना चोरी से लेके कई प्रॉब्लम बा। अब गलत के केहू गलत कर रहा बा तो आप लोग विरोध करे शुरू करल बनी। ई कौन मतलब हो? गलत के गलत कहल गलत ना हो, गलत के गलत ना कहल गलत हो। उससे आज तो आप ही सोचते नहीं कि हमारे सुपरस्टार हवन, लेकिन आवे वाला आप अपना फ्यूचर के मारतनी गोली, ओकर भविष्य अंधेरा में डालतनी। काहे कि ऐसा लोग के बीच में राइट देखिए, राइट कुछ आजाद सिंह के हम एगो कमेंट देखनी जेमे वो विरोध कैले बड़े के का बना दिले बड़ा लोग, तुकबंदी के चक्कर में कुछ हो लिख देता रह लोग। सोचे के चाहिए, बिल्कुल सोचे के चाहिए। अगर आपके चीज पे विवाद उठ रहा बा, सवाल उठ रहा बा, तो आप ओकरा के क्लियरिफिकेशन दी ना। आप हम वीडियो बनी के गुंडई आके करता नहीं, तो देखिए भैया एक हाथ से ताली ना बाजेला, दोनों हाथ से ताली बाजेला। तो गलती आप में भी बाटे, आप ही सिखैले बनी ऐसे गाना गाइल। तो ऐसे समझे के अभी समय बाद सब कोई के समझे के और मामला के दबावल जाओ, जेकरा गलती बा वो माफी भी मांगे, और आप लोग भी समझी जा, आप लोग भी समझी जा। सबसे पहले भोजपुरी के ध्यान रखी जा, भोजपुरी के लाज बचाओ जा। भोजपुरी इंडस्ट्री के लोग देख के हंस रहा बा और थू थू कर रहा बा, ऐसा कुल तमाशा देख के सिर्फ तमाशा हो रहा बा। एकरा के समझे के पड़ी, और समझदार आदमी कभी छोट मोट विवाद में ना पड़ेला। बस उतने का नाम रहे कि आप जुड़ जाइए हमारा ये चैनल से, जीजी तिवारी जी ऑफिशियल से। आप लोग बीच में कंटिन्यू हम अपन विचार रखत रहम। हम रोज एक ही वीडियो आप लोग के लेके आई, भले एक दिन बीच लगा के आई, हमारा डेली पर वीडियो ना डालम, काहे कि हमारा विवाद से मतलब ना रहेला। हम आप लोग के बीच में विचार लेके आवे नहीं, अपन सोच लेके आवे नहीं, ना ही केहू के हम दुख पहुंचावल चाहे नहीं, ना ही केहू के कुछ गलत कहे नहीं। जय भोजपुरी, एक टब बना के रखी जा।